ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी रविवार 9 जून के तीसरइया घौं प्रधानमंत्री पद के लिही शपथ। राज्य सरकार हा भारतीय प्रशासनिक सेवा के तीन अधिकारी मन के करिन तबादला। कांकेर कलेक्टर बदले गिस। अउ दक्षिण पश्चिम मानसून के छत्तीसगढ़ पहुंचे बर अनुकूल परिस्थिति बने हे। मौसम विभाग के अनुसार 11 जून तक मानसून बस्तर पहुंचे के संभावना। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी रविवार 9 जून के तीसरइया घौं प्रधानमंत्री पद के शपथ लिही। शपथ ग्रहण समारोह राष्ट्रपति भवन म मंझनिया 6 बजे आयोजित करे जाही। आज एनडीए संसदीय दल के बैठका के दौरान भाजपा नेता प्रहलाद जोशी हा ए जानकारी दिन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू नरेंद्र मोदी अउ नवा मंत्रिमंडल ला शपथ दिलाही। एनडीए नेता मन हा आज राष्ट्रपति ले मिलके नवा सरकार बनाए के दावा करिन। एखर पहिली आज एनडीए संसदीय दल हा सबके सहमति ले नरेंद्र मोदी ला पार्टी के नेता चुनिन। नई दिल्ली म पुराना संसद भवन के केंद्रीय कक्ष म एनडीए संसदीय दल के बैठका के दौरान भाजपा नेता राजनाथ सिंह हा श्री मोदी के नाम के प्रस्तावना दिन, जेखर गठबंधन के सबो नेता मन हा समर्थन करिन। श्री मोदी ला लोकसभा म भाजपा अउ संसदीय दल के नेता के रूप म घलो चुने गे हे। श्री मोदी के नाम के प्रस्ताव राखत श्री राजनाथ सिंह कहिन कि ओमन ए पद बर सबले योग्य मनखे हे। ओमन किहिन कि ए गठबंधन कोनो मजबूरी नइ हे, बल्कि हमर प्रतिबद्धता हे। भाजपा के वरिष्ठ नेता अमित शाह अउ नितिन गडकरी हा प्रस्ताव के समर्थन करिन। तेलुगु देशम पार्टी प्रमुख चंद्रबाबू नायडू हा किहिन कि नरेंद्र मोदी के दूरदर्शी नेतृत्व म एनडीए सरकार हा पाछू 10 बछर म जरूरी काम करे हे। ओमन किहिन कि देश के प्रगति अउ परिवर्तन देखे हे। श्री मोदी ला समर्थन देत बिहार के मुख्यमंत्री अउ जनता दल यूनाइटेड अध्यक्ष नीतीश कुमार हा किहिन कि ओमन श्री मोदी के नेतृत्व म मिलके काम करही। श्री कुमार हा कहिन कि श्री मोदी हा देश के सेवा करे हे अउ जेन काम करे बर बचे हे, ओला अब पूरा करही। ए बेरा म श्री मोदी हा कहिन कि एनडीए ओ दल के समूह नइ हे, जेन सत्ता बर एक संग आए हे, बल्कि ए राष्ट्र प्रथम के भावना के संग काम करे बर प्रतिबद्ध गठबंधन हे। ओमन किहिन कि एनडीए भारत के इतिहास म सबले सफल गठबंधन हे अउ हमर लक्ष्य सबो निर्णय म सर्वसम्मति बनाना होही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा हा आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले लंबित न्यायालयीन प्रकरण के समीक्षा करिन। ए दौरान मुख्य न्यायाधीश हा उच्च न्यायालय म चलत नवा भवन के आधारभूत संरचना के नवीनीकरण के काम के जानकारी लीन। जानबा के मुताबिक, छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म 13 मई ले 7 जून तक ग्रीष्मकालीन अवकाश हे। ए दौरान मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा के निर्देश के अनुसार writ, criminal appeal, criminal revision, अवमानना प्रकरण अउ आने प्रकरण म औचित्यहीन लंबित प्रकरण म चिन्हांकन कर सूचीबद्ध करे के काम करे जात हे। प्रकरण के भौतिक सत्यापन जिला न्यायालय बिलासपुर, रायपुर अउ दुरुग म पदस्थ 40 न्यायिक अधिकारी अउ उच्च न्यायालय म पदस्थ लगभग 36 अधिकारी कर्मचारी डहार ले करे जात हे। राज्य शासन के वित्त विभाग ले मिले जानकारी के अनुसार राज्य के शासकीय सेवक के अनुरूप निगम, मंडल, आयोग, अर्धशासकीय अउ अनुदान प्राप्त संस्था मन के कर्मचारी मन ला फरवरी ले जून 2018 तक के अवधि के एरियर राशि के भुगतान करे जाय के स्वीकृति दे गिस। ए राशि सातवां वेतनमान के आखिरी किश्त बताए जात हे। भारतीय कृषि अनुसंधान संस्था हा राजनांदगांव के युवा किसान इनेश्वर वर्मा ला नवोन्मेषी किसान पुरस्कार ले सम्मानित करे हे। नई दिल्ली के डॉक्टर बीपी पॉल ऑडिटोरियम म आयोजित एक कार्यक्रम म देश भर के प्रगतिशील किसान शामिल होइन। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के आचार संहिता खत्म होवत ही राज्य सरकार हा भारतीय प्रशासनिक सेवा के तीन अधिकारी मन के तबादला करिन। छत्तीसगढ़ के अतिरिक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी नीलेश कुमार क्षीरसागर ला कांकेर जिला के नवा कलेक्टर बनाए गे हे। उहें, कांकेर के कलेक्टर अभिजीत सिंह ला गृह अउ जेल विभाग के विशेष सचिव बनाए गे हे। अइसने वासु जैन ला योजना अउ आर्थिक सांख्यिकी विभाग के अवर सचिव पद के जिम्मेदारी दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ला बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहर ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों म ए बखत विश्व पर्यावरण दिवस म छत्तीसगढ़ म करे जात पौधारोपण के संग आने विषय म वन विभाग के अपर प्रधान मुख्य वन संरक्षक शालिनी रैना ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहर ले काली 8 जून के बिहनिया 10:30 बजे करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन एके संघरा रिले करही। बेमेतरा जिला के कलेक्टर रणबीर शर्मा ह आज जिला अस्पताल परिसर स्थित आयुर्वेद चिकित्सा केंद्र म आयुष विंग के शुरुआत करिन। ए बेरा म ओमन किहीन कि जिला म आयुर्वेद चिकित्सा सेवा के विस्तार होए हे। ए कार्यक्रम म जिला आयुर्वेद अधिकारी अउ मुख्य चिकित्सा स्वास्थ्य अधिकारी के संग आने-आने विभाग के अधिकारी, डॉक्टर अउ मनखे उपस्थित रिहीन। ए दौरान कलेक्टर रणबीर शर्मा ह जिला चिकित्सालय म दाल भात केंद्र के घलो निरीक्षण करिन। जानबा के मुताबिक आयुर्वेद चिकित्सा केंद्र म आने-आने आयुर्वेदिक उपचार उपलब्ध कराए जाही, जेमा पंचकर्म, हर्बल उपचार अउ योग शामिल हे। ए केंद्र म विशेषज्ञ डॉक्टर के टीम नियुक्त करे गे हे, जेन मन मरीज ला अपन सेवा दिही। ए कार्यक्रम म आने अतिथि मन घलो अपन विचार दीन अउ ए पहल के सराहना करिन। ओमन किहीन कि आयुष विंग के ए नया केंद्र जिला के लोगन मन के स्वास्थ्य म सुधार लाए म जरूरी भूमिका निभाही। राजनांदगांव म महाराष्ट्र के तीन युवक ला बंधक बना के राखे के मामला आगू आए हे। जानबा के मुताबिक महाराष्ट्र के तीन युवक ऑनलाइन गेमिंग के काम करत रिहिस। एखर एवज म रायपुर अउ यूपी के चार युवक मन ह तीन युवक ले पइसा के मांग करे रिहिस। पइसा नइ मिले म चारों युवक नकली पुलिस बन के महाराष्ट्र के तीन युवक ला भुसावल ले राजनांदगांव लेके आए रिहिस। ए दौरान ओमन ह शहर के एक होटल म तीनों युवक ला बंधक बना के 25 लाख रुपया परिजन ले फिरौती मांगे रिहिस, जेखर सूचना मिलत ही भुसावल पुलिस राजनांदगांव पहुंचिस अउ लोकेशन ट्रेस करके चारों आरोपित युवक ला गिरफ्तार करिन। उहें, बंधक बनाए तीनों युवक मन ला घलो संग ले गे हे। महाराष्ट्र के आमगांव म आज ले शुरू होए फिट इंडिया चैंपियन ट्रॉफी taekwondo प्रतियोगिता बर नारायणपुर जिला के सात खिलाड़ी मन के चयन होए हे। कोच आर बलरामपुर ह बताइन कि 3 बछर ले नारायणपुर म ए खिलाड़ी मन ला ताइक्वांडो, किकबॉक्सिंग अउ मार्शल आर्ट के ट्रेनिंग दे जात हे। ए खिलाड़ी मन म विशाल भौमिक, अंजलि कांगे, दीनू गावड़े, सुमन सलाम, दिव्या कांगे, मुस्कान साहू अउ श्वेता भौमिक शामिल हे। कलेक्टर विपिन मांझी ह ए सब्बो खिलाड़ी मन ला अच्छा प्रदर्शन बर शुभकामना दीन। जशपुर जिला के फरसाबहार पुलिस ह एक अंतर्राज्यीय गांजा तस्कर ला गिरफ्तार करे हे। एखर तीर ले लगभग 15 किलो गांजा बरामद करे गे हे। जब्त गांजा के कीमत करीब 1.5 लाख रुपया बताए गे हे। आरोपी गांजा ला उड़ीसा ले छत्तीसगढ़ लाके खपाए के कोशिश म रिहिस। पुलिस ह तस्करी म उपयोग करे गे मोटरसाइकिल जब्त कर ले हे। उहें, सरगुजा पुलिस ह ऑपरेशन विश्वास के तहत 52 नग प्रतिबंधित नशीला इंजेक्शन जब्त करे हे। एखर कीमत 25,000 रुपया आंके गे हे। ए मामला म एक आरोपी ला गिरफ्तार करे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून के छत्तीसगढ़ पहुंचे बर अनुकूल परिस्थिति बने हे। मौसम विभाग के अनुसार 11 जून तक मानसून बस्तर पहुंचे के संभावना हे। दक्षिण बस्तर म काली एक दू जगह म हल्का बरसा हो सकत हे। उहें, आज प्रदेश के कुछ हिस्सा म तेज हवा चले के संग बरसा होए के खबर हे। सुकमा, अंबागढ़ चौकी अउ कवर्धा म हल्का बरसा होए के समाचार मिले हे। रायपुर के संग कुछ जिला मन म गरज चमक के संग छींटा पड़े अउ अंधड़ चले के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी रविवार 9 जून के तीसरइया घौं प्रधानमंत्री पद के लिही शपथ। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के तीन अधिकारी मन के करिन तबादला। कांकेर कलेक्टर बदले गिस। अउ दक्षिण पश्चिम मानसून के छत्तीसगढ़ पहुंचे बर अनुकूल परिस्थिति बने हे। मौसम विभाग के अनुसार 11 जून तक मानसून बस्तर पहुंचे के संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।